बताओ हमर नया नया बियाह भेल बाटे आ नया नया हमर भातार मिलल बा। अही नया नया अभी जवानी बाटे हमर। बाकी का करी, भातार तो ठोकते बा हमरा के। आज तो बोलेले बनी अपना यार के, यारवा आई नु ऊपर से ठोकन। बाप रे बाप, कितना दिन हो गइल बा, कम से कम 2 महीना हो गइल बा यार से हमरा भेंट कइला। आ 2 महीना से हम भातारे हमरा के ठोकता। पहना के बेटा बाहरों ना जाता कमाए कि अपना यार से हम भेंट करी। एगो लंड खात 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 2 महीना से हम मन अगता गेल। अब वो का ही आवता खाए से। यारवा पदना कहाँ रह गई, कहला से कि तू जा हम आवत तनी। अभी ले नहीं मोबाइलो घरे छोड़ के चल आइल बानी कि हम फोन करी। ई भातार पदना में तो पेलते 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 हमर पूरा तेल निकाल देले बा। बताव, सिल तोड़लस हमर यार आ माजा लेता साला भातार पदना के बेटा कहाँ के तोड़लस के हुआ आ सुस्काई के हुआ। यारवा साला कहाँ रह माल आ गइल। दुका में अब ना बोलावा हमरा के फैली में बोलावा है। बाकी यार बहुत लुका छिपी हो गई दुका दोगी में। तो तोरे से बियाह कोली का हम बियाह कोई थोड़े करे, बता से तो बियाह कोई ले ली। कहनी चलो दोनों गोरा भाग चल जाए, जाके आराम से वो चाय के दुकान होटल खोलल जाई है। तोरा के देख के होटल बड़ा चली। कथी के होटल खोलल जा? अरे देखो जाना गोलगप्पा के खोल दे ना, चाय बिस्कुट के खोल दे ना होइत न ते कोठा खोल दे। हां बात भड़ुआ भड़ुआ कर देलू हम जाते। ए ना ना रुको, किसियत करे बरा हेंगे मजाक कइनी। हां जाना तारू कोठा खोल दे तू खूब मरवई, तू खूब एथी कर दू। पैसा लेती हम काउंटर पर ये दादा तू मेरा रू के कमाई खोइबो। ए ते का हो जाई, दुनिया तो वही पर तो मरता। हमर भातार जाना तो कमा के हमरा के खियावल बा। 2 महीना से पन्ना के बेटा जाते नहीं खेबा। आज ओकरा जाए के डेढ़ बहु चल जाई बाहर। ए तो तू छोड़ के काहे लाइलू ह? चल लेता तू हमरा से मिले। अरे तोरा से पेलवाएला 2 महीना हो गेल। बताव तोरा भी हम के ना रहम। अच्छा माल कहीं ओकरा जाए से पहले कहीं मन कर दी एक टिप लेवे के तोरा से त लेना ली है। अरे छोड़ के चल बता के जात्रा कैसन होई दे देले बानी, रातुए देले बानी हम। रातु में? हां बाप रे, तो ही भर लेली हो जो ना दवा खा के नाम लेला ना। कल सकर गिर गल मरनी 1 लाख बिगा गइल साले के कहां। ए तू बड़ा बारी हो, भतार के लाते मान जाला, भतार के पूजा करल जाला है। कान दहिना लात है। अच्छा उ सब आज छोड़ा। तू चिकन चाका लागत रे, आज हम चिकन चाका लागत रे का काम हो जाओ। हां काम हो जाओ, लंड काम हो जाओ। काला बोले ले बारी त काम हो जा पूछत तारी पीला पाली। बाप रे, घर से तो लुका के चली होनी बिना कह के। हमार सास जी ना देखली हो तो आज पूरा हमर से परीक्षा लेती अपना यार से मिले ले। बाप रे कितना तड़पीना हम ओकरा से। पहले देखे तो घड़ी चुरा के लेके आइल बानी। कब बजता? अरे अभी तो 9:25 होता है। एक थोड़ लेवे था। जब जब ओकरा से ठोकवाइम न तब ना टाइम देख देख के ठोकवाइम। मजा आई साला। कहले बा तरह के लगातार 40 मिनट एकदम ठोक। अरे बाप रे कितना मजा आई। कोनो बड़ी सुना ना जाएगा ना दे तो हमारा खाना बनात रह लिया। सोचने के तले बनाई तले हम ठोकवा के चल ना आइबो। कहा था यार तो नतिया का बेटा फोन कॉल लिखा कब फोन कॉल है बेटा। हेलो का हाल बा यार? 26 जनवरी हो। सुना पहले हमारे सामान में झंडा लहरा के जा, तब स्कूल में अपना लगा रही हो ठीक ना। पहले हमारे सामान के मिठाई खियावा, ओकरा के झंडा लहरावा ठोक तब न मजा आई। और जानता रह, अरे बाप रे ना हो। अरे वही जाइल बानी जोना जगह ना लानी। आज जानता रह यार तोहर ले ठोकवावे के बहाने नु अपन सास के छिप छिप के आईनी भसुर के मरद के हमर नंदियो जानता रह। अरे चल गई बे बुजड़ी पढ़े। हाँ क्यों नहीं जानत एकदम बढ़िया से आवा लहे लहे करके ठोक दो।
हमर दोनों ये बाल भौजी ना ये मत करतलू हो तू कौन से लय लय करतलू ऐसे कर बात नहीं के बुची हमारे को स्कूल में केनु सहेली रहल या अच्छा सहेली रहल त लहे लहे करतलू हमनी के ऐसे तनी रोमांटिक बात कहनी जान लो अच्छा। बुरा मत मानिया हां आ तू का करेल बड़ो तोरी पीछे ही नहीं है हमारे पीछे है चुप रह का मजाक कर लो बुची और बतावा और सब बढ़िया बा तनी सुननी है टाइम वाइम देखा तरी ठोगावेला 15 मिनट अभी ऐसन कोनो बात नहीं के बुची तनी मजाक ना कर सकी ना भौ जाई ए भौजी कहा बता दे बुतार बढ़िया बा ना ना तू इना जानत ना कह भौजी इना जानत तार छोट ननद है तू हमरा के जेतर प्यार करबो ओइतर ताऊ के करब कौनो बात कबूत ना कह बोला हकीकत कहीं तो पहले हमार खीरिया खा के कह हां तहार क्रिया चूची पे काहे के है कपार तहार क्रिया सुना ना कसम से ना कहत नहीं ना नैहर में जब रहनी कुआं तब पढ़त रही ना हां यार हां जल्दी से चला हमें के ठोका ठाकी कॉल ले जाओ हां बता जानते पर हम बाहर जाए वाला बकरा कुछ जा तो चल जाई नाश्ता बनावे के बाद रास्ता में खाएला बैगन के भरुआ करेला के भरुआ परोड़ के भरुआ बाप इतना चीज बनेबो करला और कहला सा कि एक बोतल घीवा धो दिया घीवा घी का करे घी खाते खाते तो चिकना जाई बकलो लगा का हई घीवा में से कांच के बोतल में रखेला काम करना हमर घीवा गिरी नु उहे लेके चल लिया कहीं देखत वाला स्पेशल घी निकलवा बा फरौथो नु बनवाए के बकराला बाप रे इतना ना खियावा जाना तारू हां इतना खिएबो नु तो जल्दी मोटा के चर्बी आ जाई ओको सामान ना खड़ा होई तो तोरा के ठोकी ओही हम से ध्यान दे तोरा पर हां हम तो सुनला नहीं खियाला से सामान ज्यादा खड़ा होखेला तोर सब भूल बा भूल नहीं खे हे, चलो वाह। पेला पाली हमने कॉल लगा चलो हाँ ई बात तो कहलू केने चल गए काहे के लिए तोरे जाए के बका आ पिला पिली ना होई कोनो आदमी ये टुभुक जाई तब के पेलो पाली ना होई हां ई तो बात तो ठीक है हां रास्ता कहीं टिका है कहीं जगह टिका अच्छा है ए हिन चला नहीं गाछ का पीछा बा भाग के गछवा के पीछे ना जाए ए त कोन जरूरी बा खोल खाल ना होई तो चढ़त निहुर जी हा लौकी देखत हो पातर कितना लौकी सूत के न ठकुआवे के बाद अरे पागल बारू ये एगो अंडा ना एगो चिड़ई है ना आई जैसन जगह पर हमें के आइल बनी ओको लोग लौकता है आइले होई तो उन्हें गहू पटावे जाइली हमें के का लेन देना बा लोग से हमके पेला पेली काले से मतलब बा ए सुन ना बोला कहते ना चला होने कहीं नहीं यार बोलाओ तो ओनी चलल जी ना तू ठोकवा ले बुझी हम ठोकवा ले पहले ई बताओ के करे लइका पटौले बाड़ू अरे अब लड़का के नाम धरी हमारा लइका के नाम कर बाप के नाम रखा बाप रे मैं बुझा दे इंग्लैंड से उतरल बड़ू का कोनो पुलिस दरोगा के तरह के बता दी कहाँ के लड़का कर बाप के का नाम है अच्छा लगता जैसे जॉब लगे जाता हम बताइए नाम बतावा आ जॉब लागे जाई तबे बताइबी का ता सुना ई कुल छोड़ा हमनी के ठोकवाला से काम बा ठीक ना लेकिन जान तर बूची तोहरा में जब वो गिराई ना तो ना समझ में आई कहाँ से वो क्रीम कलर यो क्रीम कलर खिप जाए अच्छा हमारे में तो देखा तो चलो दाग लग जाए चलो चले जाके चलो चलो चले देखिए तो मतलब आवत है चलो ए माल बोला ना चलो चलो जल्दी जल्दी ठोका ठोकी पेला पेली कर लिया काहे के मूड हमर बन का गेल लंड पेला पेली कर ले तनका रोमांटिक बात करके तनका मुंड रोमांटिक का पता बा हां तू एगो ऐसन बात बोलला न मत झटियो झोको गेल बा झटिया हो झटिया हमरा लगे बा तोरा लगे कहां से झटिया बा अब के उघार का भी दिखा दे हम लागू अरे माल चिंता मत करो जौन उघारे के बाद जौन उघारते नहीं कु अभी उघार दी हां ये उघार दिया हमर जगह पर 200 गोड़ा के पेला पेली क के चल जाई बस हम ठन ठन गोपाल हो जाए चलो माल जब छोड़ा टेंशन के गारे अच्छा माल जाना तारे का आज खूब बढ़िया बढ़िया से करल दी हैं 2 महीना पर आइल बन हमसे पेलवावे हां तो चलो 2 महीना के साथ ही तो हम आज निकाल लो चलो चलो अच्छी ले जाओ नहीं ना चलाओ चलो आओ चलो आओ कते मन यही महीने हम आइली है ए बनेली हो आओ जल्दी आओ होने अरे का मोटिया में करोगे आई मटिया में कर दवा उड़ी तब तोरा मुंह सामानवा पर छीट आ नीचे उतर घुसका उघाड़ जल्दी उघाड़ सही सही उठाओ हम अपन लड़ लगाई तोरा में इला उघार दे चाटा पहले ए चाटी चाटा ना प्लीज अरे माल का ना करई ह अब ठोकी अब चाट लेनी लहई आ लहई आ घुसल घुसल लहई आ आ काय करत रे लागत
दर्द करता हां अब 2 महीना अपन तोरा ठोकाता नहीं बहुत मोटा गल बा तो जानत नहीं कुर्बानी के तेल मन ले वाले चलो चलो बुची चलो चलो अरे बोला से नदी का बेटा की आवत नहीं अभी तक ना आइला ए लागत ना है का हो आज ना है तो का सामान काट के हाथे में ले ले हां आइयो दादा ओकर सामानवा काट देबू तू मर ना जाई अब मर जी नतिया का बेटा तो मर जा कोई गोइसन लइका हम पटा ले हम का अरे बाप रे बाप तब कोनो और से ठोकवा लिया का ओकर सामान कटबू काहे खातिर प्यार ओकरा से केले तो ओकरा से ठोका ते काय कहतलू आन के लेके पटा ले लेकिन जान तर धोखा ना देवेला जरूर आई हमार पूरा पक्का विश्वास बा ओकरा अच्छा हां जोन कहेला हमरा लगा था कोनो के साथे और गोलगप्पा मना होता हां ये तो ठीक है कहत आजकल जान तर लइका 10 गो मुंह मरी से तब पेट ना भरी अरे जितने पहिया को उतने मारिया को हां झूठ की दिए खैन सके हम बड़ी दूध में के धोवल हई कोयला अब ई गन हमरा के बढ़ेला चढ़े सब का से पट गनी तो ना पटती सही चलो ठीक है बा ए लागत कि ना आई का हो छोड़ा अपन नहर में नहीं आई बा नहीं अरे गुसाल तारा से यार बचल बाउल ले दा नहीं अरे बाप रे नहीं फाड़ दे का हो अरे माल लालू फारा ई घुसल का होला हम ध्यान अरे रखी लुको कोनो मारवावा तरी सन अच्छा कोनो मरवावत तरी सो ठोका ठोकी के घुसल बोला जाला ठीक न अच्छा नहीं ए भुजिया नहीं अब गिर दिया सच के देखला। पूरा पूरा घुसा देली एकरे से हमनी के काम चला लिहल जी का ए भौजी तार अभी तक यार ना होले करे से काम चला रहल जाई उहे तो हमो सोचतनी काम चला गिर गेल गिर ए भौजी गिर गइल बाप रे कमरा पर जल्दी पहना तो लोग आ चलो चलो ए भौजी पहिना जल्दी चला। के पेला जल्दी अब भागो जल्दी भागो और ये नहीं अब आवत रस जल्दी ए बाल 1 घंटा लगाओ जल्दी पकड़ा जी बिता हे तोनी के के हो ए दांत फाड़ मती बड़ा तेरे नाम बीच मांग फर ले बड़ा अरे तेरे मां ना तक पूरा हेंग करत रहनी नु त केसा बड़ी हिलत सब हमनी के तो लोग वीडियो बनैले बानी रिकॉर्डिंग कैले बानी जाट मोबाइल हैले नहीं के वीडियो बनैले बारू ए माल जाए तो बना ले त का हो जाए का बनैले बानी का करत रहला सुना ना हई दूरबीनिया से काहे ना बना ले लू यार हम के कहत हो सुन तारू हां यार कह देलु हमरा के देखा था अरे यार जा दे ए सुनो ना का हो हम के दे पना गिरिया लोगन हम के जता तो के यार को तेरा झाट पे गिर जाए का हो ए माल ए तो झाटोट कहत हवा चल हमनी के घरे तू कौना बाप के बेटी है रे बदतमीज अच्छा ज्यादा ना तो पीटे लगी हम ढेर बोलबो तबे तार बतियान फोड़ दे मारम चुचिए से बस मुंह फूट जाए ढेर बोल ए तेरे तो बोलो नहीं कि हमार तो इतना बड़का देखा बोल बा अरे बाप रे ए माल सही में तोरा से बड़का बा हो तो मुंह पे मारिन तो मुंह फूट जाए दांतो ना रही एक पाकुचू करबो जाके ठीक बा हम ना बोलम हो हाँ। सुन यार हां जाई काम हो गेल अब तू चल जा ठीक बा ए रुका छोड़ा जाई दा हम के ए नतिया के बेटा बाबना ए भौजी हो हां अब तियो गइल अब का करे ए गोल बुझा त एकरे से काम चला का करे आइ रहल लोग जन तू करत रहलु वो तने आज तोर मुंह सूखल लागत हमार ना रात में भतार खूब ठोक लेबा ठीक बा तू ठोकवावा चलो चाहे पेलवाओ लोग हम तो चल नहीं अब हमर भतार जाए वाला बाहर ओकरा 3 कोनिया परोठा बनाए के हम जाता नहीं ए भौजी ई बड़ा त खिला ठोकवा पड़ल हमरा से प्रीति कोना बाप की बेटी है ई तो लागत लंगटा के बेटी हुई ना लंगटा के ता घर के खैचड़े घर का होई बदमाश लागत रहे भोसड़ी किसी किसी बोलत रहे ना हां सीधा पे लकड़ी रहे एकदम बाप रे बाप ए भौजी। कति ओ हो गइल गिर अरे गइल छोड़ अब तो तारी यार हो ना आई नहीं तो काल तुमका सामान ना तोड़ देनी तो हमो तोर बहुत जाई ना सोच ला एगो काम कर ना चला अंगुरियावे के लेकिन बात के समझे लू तू हो ना लेकिन तू समझदार हो गई रोड अच्छा हमरा कहीं ई डर लगता कि कहीं तू कोनो बेटवा से ठोकवाए मत लगी है अरे तोरी यार चलो चले के चला चले के हमनी को चला झट से निकला